धन्यवाद देवा जे आम पारिपार्श्विक परिस्थिति भल नथिले प्रभु आनंदित रहा आवश्यक राइट आम सब प्रभु आनंद करने आवश्यक आमर जीवन देखा देवा आवश्यक नहीं पचर जहाँ था कहीं कि आम विश्वास जदि आम मजबूत अच्छु विश्वास जदि आम परिपक्व अच्छु ताहले आम जीवन प्रकाश पाइबा आवश्यक प्रभु को मुझे धन्यवाद दिए सुंदर सुजोग आपण मध्य पुनर्बार प्रभु मत सहायता कले सेवा यात्रा आसबार समय आपण मध्य प्रभु दायित्व प्रदर्शन करने विशेष सुजोग देखार मुझे प्रभु को धन्यवाद दिए एवं तत्सहित मंडली प्रिय मान धन्यवाद देवाई चाहे गोटे प्रश्न पचारे चाहे आ समस्त चिंतार सहित तार उत्तर देवे प्रश्न है जे प्रभु जीशु ख्रीष्टर प्रभु जीशु ख्रीष्टर मोस्ट इम्पोर्टेंट पर्सन गुरुत्वपूर्ण व्यक्ति जदि किए हे आम से किए प्रभु जीशु ख्रीष्टर से तो सेंटर से तो आम विश्वास आधार से प्रभु परमेश्वर आम प्रथम स्थान तो देचु अलरेडी तांकर पर किए हो पारे आम माने जीवन एक गुरुत्वपूर्ण व्यक्ति प्रभु जीशु को छाड़ी करी हाँ ओके माँ बापा ओके और कहाँ उत्तर स्वामी स्वामी स्त्री आम प्रभु को अलग कर स्पिरिट से प्रभु तृतीय परमेश्वर को छाड़ी देकी प्रभु वाक्य वाक्य ओके आई थिंक समस्ते मो सहित एग्री हेबे जे आमर क्रिश्चियन विश्वास को गोटे ढांचा बा गोटे मोल्ड देवार माने एकमात्र व्यक्ति जे कि आमर मंडली शिक्षा तथा आत्मिक जीवन शिक्षा आमको वृद्धि कर प्रभुंर अनुग्रह आमको से साहाय्य करते असे कि जहाँ द्वारा कि प्रभु आमको उचित शिक्षा देले मंडली निमंते किए जे कि नूतन नियम 13टी पत्र लिखी तो पाउलंकर जीवन देखा प्रत्येक आत्मिक पिता कही पार हाँ कि नहीं आम प्रत्येक जन जो प्रभु को विश्वास कले उद्धारकर्ता भाव में कौन ना कौन प्रकार पाउलंकर लेखार डेफिनेटली आम जीवन में प्रभाव आसी राइट आ चिंता करंतु जदि नूतन नियम रे केतरा पुस्तक अछि केतरा अछि 27 रु जदि आमे पाउलंकर 13टा पत्र काढी देबा फॉर एग्जांपल उदाहरण जदि काढी देबा 13टा पत्र ताले क्यों क्यों शिक्षा आरो आमे उना पड़िबा पहिले हां क्यों क्यों शिक्षा रो आमे उना पड़िबा कोन कोन आमे जानि परबा कौन गोटे दिना कहतु मंडली विषय सेटा तो जनरली गला गोटे दुटा कहतु स्पेसिफिकली आपणकर स्मरण कहतु जे पाउलंकर लेखा जब बाहर कर देवा 27टा पुस्तक बाकी पुस्तक खाली अच्छे आम पाखे कौन कौन आम शिक्षा पाई पारबा आम तो प्रभु जीशु ख्रीष्ट मध्य शिक्षा देइछन्ते तांकर सुसमाचार रे एवरीवेयर मध्य अछि अन्य लेखक माने जहन पितर मध्य लिखिछन्ते आ कोन निर्दिष्टटा कहू जोटा कि पाउलो एक्सक्लूसिवली पाउल्स टीचिंग कोन आम बढ़िबार अच्छी ना वाक्य खाली सब ए फॉर एप्पल बी फॉर बॉल
सी फॉर कैट ଛାଡ଼ି କରି प्रभु मते प्रेम करती भल पाती नुहे आमको प्रभुଙ୍କର ଡାକରେ ବଢ଼ିବାର ବି ଅଛି କଣ ଗୋଟେ ତ ହେଲେ ପଦ କହିପାରିବା ଆମେ ପାଉଲଙ୍କର ହଁ ରିଜଏସ୍ ଇନ୍ ଦ ଲର୍ଡ ଅଲୱେଜ୍ ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ସର୍ବଦା ଆନନ୍ଦ କର ସେଟା ଗୋଟେ କେଡ଼େ ବଡ଼ ପଦଟେ ମିସ୍ ହେଇଯିବ ଆମର ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଜୀବନରେ ନୁହେଁ କି ଆଉ କଣ କଣ ପାଉଲଙ୍କର କେତେ ଲେଖା ଆମେ ଜାଣିଛୁ ସେଟା ମୁଁ ଜାଣିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି ନିରନ୍ତର ପ୍ରାର୍ଥନା କର ଠିକ ଅଛି ଆହୁରି ମଧ୍ୟ ଲେଖକମାନେ କହନ୍ତି What about justification by faith? विश्वास द्वारा तुमने धार्मिक गणित ही अच्छो रोमियो बोली गोटे गोटे स्पेशल बुक आम पाइपर कि रोमियो पुस्तक जोटारे कि एक विशेष ईश्वर तत्व को आम देखा पाई जोटारे कि ईश्वर पापर आ पापर वेतन मृत्यु आपर प्रभु आम पापर आमको उद्धार करती आ विश्वास द्वारा जो धार्मिक गणित ही पारि थाए तार जीवन में प्रभु अनेक प्रकार आशीर्वाद देते गौरवान्वित कर रोमियो पुस्तक केते माने डॉक्ट्रिनल मैटर्स अच्छी केवल डॉक्ट्रिन ना प्रैक्टिकल जिनस अच्छी आम मिस करते ऑलराइट तो पाउल होचंती आमर एक विशेष लेखक आमर विश्वास को कौन ना कौन प्रकार इन सम वे अनदर वे पाउल जे आम जीवन को सजाड़ी प्रभु ख्रीष्ट तो डेफिनेटली आम जीवन त्राणकर्ता उद्धारकर्ता किंतु परमेश्वर से दिव्य जोगाण परमेश्वर पाउल को व्यवहार कले जब पाउल ईश्वर दत्त प्रकाश पाइक से 13टी पत्र लिखि पारे जहाँकि नूतन नियम 20% कंट्रीब्यूट करता है नूतन नियम 20% सब बेसी अधिक लेखा किए लिखिं नूतन नियम गोटे प्रश्न सब अधिक लेखा किए लिखिं नूतन नियम पाउलर अधिक पत्र अच्छी कि आपण मैंने ध्यान देकी पढ़े आउ जड़े अच्छा जहाँ लेखा कि पाउलों ठारू केतटा पदरे अधिक हो लुक आम अनेक समय भाव जे लोक खाली 2टा लिखिदेले लोक केतटा लिखिले 2टा लिखिले कि आम अनेक समय भूली जाऊे लेखा जो गणवा जो पढ़ा तार जो क्वांटिटी से भी पाउलों ठारू कम नुहति जस्ट 19-20 so he is also contributing 20% 20% से कंट्रीब्यूट करती नूतन नियम लेखार है तो हाँ 13टा पत्र पाउल लिखिले किंतु आम जो देखा लोक समतल लोक आउ प्रेरित क्रिया पढ़ीदेवे ना से पूरा पाउलंकर लेखा जी अच्छी टी अधिक हम एटलिस्ट 2-3टा पद अधिक हम आप हिसाब कले जापर अरे किंतु पाउलंकर लेखा आम जानूँ तो आउट ऑफ 100% राइटिंग्स इन द न्यू टेस्टामेंट 20% किए पाउल लिखिं 20% लोक लिखिं केते रहा बाकी किए लिखिले बाकी 60% बाकी जहाँ अच्छे 60% है आज जब अधिक जाना चाहते मैथ्यू मार्क और जोहनर 30% केते 70 आ बाकी जहाँ रहा 30% केते तो आम पाउलंकर लेखार आज किसी विषय शिखा कारण से आम गोटे प्रकार से आम जीवन को से लेखार ईश्वर वाक्यर प्रकाशन मध्यम से आम से गढ़ी अच्छा देर आर सो मेनी स्टाटिस्टिक्स किंतु मुझे कहवाई चाहे ना पाउल केतेटा पत्र लिखिं कहीदेली अलरेडी नहीं कि 13टा केतरा मंडली को पत्र लिखिं केतरा मंडली को सागे सागे आसर अच्छी उत्तर 7टा मंडली को क्यों क्यों मंडली रोमियो आम ऑर्डर देखा रोमियो कोरिन्थियो पूर्व गलातियो एफिसियो फिलिपियो कोलोसियो राइट 7टा है ना
ଆଉ ଥେସଲୋନିକେ। ତେସଲୋନିକିଆ। ତ 7ଟା ମଣ୍ଡଳୀ को 9ଟା ପତ୍ର ଲେଖିଛନ୍ତି କାହିଁକି ନା କରନ୍ତିୟକୁ 2ଟା ଲେଖିଲେ ଆଉ ତେସଲୋନିକେ ମଧ୍ୟ ଲେଖିଲେ। ଆଉ କେତେ ଜଣ ବିଶେଷ ବ୍ୟକ୍ତି ମାନଙ୍କୁ ଲେଖିଲେ? କେତେ ଜଣ ଲେଖିଲେ? 4ଟା ପତ୍ର କିନ୍ତୁ କେତେ ଜଣକୁ ଲେଖିଛନ୍ତି? 3 ଜଣ ଖାଲି ନା। ତିମୋଥେକୁ ଲେଖିଲେ 2ଟା ଆଉ ଟିଟସ୍କୁ ଗୋଟେ ଆଉ ରାଇଟ୍। ସୋ 9 ଆଉ 4 13ଟା ପତ୍ର ହେଲା। ତ ଏଇଟା ହେଉଛି କେତେକ ମୌଳିକ ବିଷୟ ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣିବା ଆବଶ୍ୟକ ଯେତେବେଳେ ଆମେ ବାଇବେଲକୁ ପଢ଼ୁଛୁ। ମୁଁ ପ୍ରଥମ ତେସଲୋନିକେର କିଛି ଚିନ୍ତା ଆପଣମାନଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ରଖିବା ପାଇଁ ଚାହେଁ। ଆଉ ଆମେ 24 ପଦ ପଢ଼ିବା। 5 ଅଧ୍ୟାୟ 24 ପଦ ପଢ଼ନ୍ତୁ। ଇଂଲିଶ ହିନ୍ଦୀ ଓଡ଼ିଆ ଯାହା ବି ଅଛି ପଢ଼ନ୍ତୁ। ପ୍ରଥମ ଶ୍ରେଣୀ 5:26 ଏହି ପ୍ରକାର ଲେଖାଯାଏ 24 ଯେ ତୁମମାନଙ୍କୁ ଆହ୍ୱାନ କରିଅଛନ୍ତି ସେ ବିଶ୍ୱସ୍ତ, ସେ ତୁମମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରିବେ। ଏଟା କେଉଁ ଟ୍ରାନ୍ସଲେସନ୍? ଓଡ଼ିଆ ଟ୍ରାନ୍ସଲେସନ୍। ବିଏସ୍ଆଇ ବାଇବେଲରେ କିଏ ପଢ଼ିବେ? ସେ ତୁମମାନଙ୍କୁ ଆହ୍ୱାନ କରୁଅଛନ୍ତି ସେ ବିଶ୍ୱସ୍ତ, ସେ ତାହା ମଧ୍ୟ ସାଧନ କରିବେ। ହଁ, ସେ ତାହା ମଧ୍ୟ ସାଧନ କରିବେ। ସାଧନ କରିବେ। କାହାର ଲେଖାଛି ସେଟା? ତାହା କରିବେ ବି ଠିକ୍ ଅଛି ହେଲା, ନଥିଂ ରଙ୍ଗ ଇନ୍ ଦ୍ୟାଟ୍। ଆମର ଓଡ଼ିଆ ବାଇବେଲରେ ପ୍ରାୟ ସମସ୍ତେ ତାହା ସାଧନ କରିବେ ବୋଲି ଲେଖା ଅଛି। ଆଉ ଏ ପଦଟା ଗୋଟେ ବହୁତ ପରିଚିତ ପଦ, ଏକ ସୁପରିଚିତ ପଦ। ଆଣ୍ଡ वी ऑल नो दिस वर्ड्स। ଅନେକ ସମୟରେ ଏହାକୁ ଆମେ କାଢ଼ି ଦେଇକି ଆମେ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ଜଣେଇଥାଉ ଯେ ତୁମମାନଙ୍କୁ ଆହ୍ୱାନ କରିଛନ୍ତି ସେ ବିଶ୍ୱସ୍ତ ଆଉ ସେ ତାହା ସାଧନ କରିବେ, ସେ ତାହା ମଧ୍ୟ ସାଧନ କରିବେ। The one who calls you is faithful and he will do it. He will do it. He will do it ଅଛି ନା ଇଂଲିଶରେ, ସେଥିପାଇଁ ସେ ଓଡ଼ିଆ ଟ୍ରାନ୍ସଲେସନ୍ ପଢ଼ିଲେ ସେ କରିବେ। ଲେଖିଲେ ସେ କରିବେ। ଏନିୱେ, ତ କେବେ ଚିନ୍ତା କରିଛନ୍ତି କି ଯେ କ'ଣ ସାଧନ କରିବେ? କେଉଁ ବିଷୟରେ ପାଉଲ କହୁଛନ୍ତି ସାଧନ କରିବେ ବୋଲି? ଯେ ଆହ୍ୱାନ କରିଛନ୍ତି, ଆହ୍ୱାନକର୍ତ୍ତା କିଏ? ପ୍ରଭୁ ପରମେଶ୍ୱର। ଆଉ ସେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କର ଗୁଣ ଗୋଟେ ଦିଆଯାଇଛି ସେ ବିଶ୍ୱସ୍ତ। ତ ଆମର ଆହ୍ୱାନକର୍ତ୍ତା ପରମେଶ୍ୱର ସେ ଆହ୍ୱାନ ଯାହାକୁ କରନ୍ତି ସେମାନଙ୍କର ପ୍ରତି ସେ ବିଶ୍ୱସ୍ତ ମଧ୍ୟ ରୁହନ୍ତି। ଆଉ ଲେଖା ଅଛି ସେ ତାହା ମଧ୍ୟ ସାଧନ କରିବେ। ତାହା ମଧ୍ୟ ସାଧନ କରିବେ, ତାର ଅର୍ଥ କ'ଣ? ସମସ୍ତ ବିଷୟ। କେଉଁ ବିଷୟ? ସେଥିପାଇଁ ଯେତେବେଳେ ଆମେ ଗୋଟେ ପଦକୁ ପଢ଼ିବା, ଯେବେ ବି ଗୋଟେ, ଏଟା ହେଉଛି ବେସିକ୍ ରୁଲ୍ସ ଅଫ୍ ବାଇବଲ ଇଣ୍ଟରପ୍ରିଟେସନ୍। ଗୋଟେ ପଦକୁ ପଢ଼ିକି କେବେ ମଧ୍ୟ ତାର ଅନୁମାନ ଆମେ ଲଗେଇ ପାରିବା ନାହିଁ। ଅନେକ ସମୟରେ ଆମେ ଭର୍ସଟାଇଲ୍ ହେଇଯାଇଥାଉ। ଭର୍ସଟାଇଲ୍ ମାନେ କ'ଣ? ଗୋଟେ ପଦ ପଢ଼ିକି କାଢ଼ି ଦେଇକି ତାକୁ ଲୋକମାନଙ୍କୁ ପ୍ରଚାର କରିଦେଇଥାଉ। ତାର କଣ୍ଟେକ୍ସଟ, କାହିଁକି ସେଟା ଲେଖାଗଲା, କିଏ କହିଲା, କାହାକୁ କହିଲା, କେତେବେଳେ କହିଲା, କେମିତି କହିଲା, ସବୁ ଜାଣିବାର ଆବଶ୍ୟକ। ତେବେ ଯାଏ ଆମେ ବାକ୍ୟର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅର୍ଥକୁ ଆମେ ବୁଝିପାରିବା। ଆମେ ଅନେକ ସମୟରେ ବାଇବେଲ ପଢ଼ୁଛୁ ଦିନ ରାତି, କିନ୍ତୁ ଗୋଟେ ଅର୍ଡ଼ରରେ, ଗୋଟେ ସିଷ୍ଟମାଟିକ୍ ଅର୍ଡ଼ରରେ ଯଦି ପଢ଼ିବା, ବ୍ୟବସ୍ଥିତ ଭାବରେ ପଢ଼ିବା, ତେବେ ଯାଏ ବାକ୍ୟକୁ ବୁଝିପାରିବା। ତ ଆମର ବାକ୍ୟ ପଢ଼ିବାର ଶୈଳୀକୁ ଆମେ ବଦଳେଇବା। ଗୋଟେ ପଦକୁ କାଢ଼ିକି ଆମେ କେବେ ମଧ୍ୟ ମନ ଇଚ୍ଛା କହିପାରିବା ନାହିଁ। ମୁଁ ଗୋଟେ ଫେଭରାଇଟ୍ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ସବୁବେଳେ ଆମର ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟ ମାନେ ଯେତେବେଳେ ଫାର୍ଷ୍ଟ ଟାଇମ୍ ଆସନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ପଚାରେ, କେତେ ଜଣ ଜହନ 3:16 ଜାଣିଛ? କହିଲେ ସମସ୍ତେ ହାତ ଉଠାନ୍ତି। ଜହନ 3:16 ସବୁ ଜାଣିଛନ୍ତି? କ'ଣ ଲେଖା ଅଛି? କାରଣ ଈଶ୍ୱର ଜଗତକୁ ଏଡ଼େ ପ୍ରେମ କଲେ ଯେ ସେ ଆପଣ। କିଏ କହିଲେ ସେଟା? କାହାକୁ କହିଲେ? ଯେଉଁମାନେ ଜାଣିଛନ୍ତି ସେମାନେ ସେ ଉତ୍ତର ଦେଉଛନ୍ତି, ନାଇଁ କି? ଅନେକ କହିପାରନ୍ତିନି, ମୁଖସ୍ଥ କରିଦେଇଛନ୍ତି ପଦକୁ, କିନ୍ତୁ କିଏ କାହାକୁ କେତେବେଳେ କାହିଁକି କହିଲେ ଜାଣନ୍ତି ନାହିଁ। ଅନେକ କହିବେ ଜହନ କହିଲେ, କେଉଁ ଜହନ କହିଲେ? ବାପ୍ତିଜକ ଜହନ କହିଲେ,
এই প্রকার অনেক উত্তর আসিଥାଏ। गोटे पद को जब हम गाड़ी के नेबा और तार एप्लिकेशन अप्लाई करने चेष्टा करवा ता भूल मध्य ही पारे। फॉर एग्जांपल वाक्यर लेखा अछि कि नहीं गोटे विषय ईश्वर नहांती बोली लेखा अछि कि नहीं वाक्यर लेखा अछि कि नहीं ईश्वर नहांती कहि कि हां अच्छी अछि कि नहीं अच्छी कोडी अछि कोई जगह लिखा अछि ईश्वर नहांती कहि और बाइबल तो लिखा अछि ईश्वर नाम कहीं ईश्वर को विश्वास करछ बोली कहबा कि नहीं कहीं ना सेटा पूरा से पढ़ू नहीं से लिखा अछि निर्बोध अपना मने मने कहे कहि जे ईश्वर नाम ईश्वर नाम तो ईश्वर नाम को खाली काढ दे कि कहि देले हबो कि ठीक से प्रकार जे कोन पद को मध्य हम काढ दे कहिबे तार अर्थटा संपूर्ण भाव प्रकाश पाइबो नहीं। तो संपूर्ण पुस्तक को पढ़वार से आगे पछ पद को पढ़वार से दैट्स व्हाई इट्स कॉल्ड कॉन्टेक्स्ट। तार कॉन्टेक्स्ट माने तार जो पृष्ठभूमि तार आगे पछ पद को पढ़ी कि आम गोटे पद को हम ठीक भाव में बुझी पारिबा आ से गोटे पद को बुझिया टिके समय मध्य लगे। तार आर इमीडिएट कॉन्टेक्स्ट देयर आर लार्जर कॉन्टेक्स्ट आम संगे संग मध्य पाई परिबा तार अर्थ किबा दूर को मध्य हमको जीवा पड़िबो। तबे प्रथम थेसलोनिक 5 अध्याय 24 पद जाय पढ़िबा लेखा अछि जे तुमन को आह्वान करि अछंती से विश्वस्त से ताहा मध्य साधन करिबे। हम एही विषय चिंता करबा ए पत्र जे क्यों विषय परमेश्वर आमनकर जीवन रे साधन करंती आ एही साधनटा परमेश्वर क्यों विषय आम जीवन रे साधन करंती सेटा आम एही पत्र रो देखिबा कारण ए लेखाटा शेषरे सेटा पाउल कहउछंती। बाय द वे हु इज द राइटर ऑफ फर्स्ट थेसलोनियंस के लेखक किए हां गुड आंसर किंतु करेक्ट आंसर नोई एक रे पद कोन लिखा अछि कोन लिखा अछि ए प्रकार लिखा जाए हां पाउल सिल्वान और तिमोथी पिता ईश्वर और प्रभु जीशु ख्रीष्टଙ୍କ ଠାରେ ଥିବା थेसलोनिक मंडल निकट को पत्र लिखुछंती। हां तो किए राइटर किए लेखक किए पाउल सिल्वान और तिमोथी। हां पाउल जणे नहंती तीन जण मिलित भाव रे पत्र लिखुछंती। पाउल कहबा ठीक अछि से मुख्य लेखक किंतु लिखिबा बेले को तीन जणकर मत मध्य सेथरे आसुछि आ मझी मझी रे से आंभे आंभे शब्द व्यवहार करंती तार अर्थ से निजे लेखु नांती। पाउल को पत्र बोली करे हमर बाइबल रे बड़ बड़ अक्षर रे ऊपर लिखा अछि पाउल को प्रथम पत्र बोली हम देखु नै किंतु हमर हेडिंग टा भूल नहीं पारे अनेक हेडिंग जोड़ा बाइबल रे आपण देखंती ता ठीक नहे हमर हेडिंग अनुसार हम केबे जीवा नाही अनेक समय हेडिंग को नहीं कि आम अनेक इंटरप्रिटेशन करता किंतु ध्यान रखु जे हेडिंग लेखक लिखि नांती एपरिक पद पर्व मध्य लेखक लिखि नांती मु जाने आपण जानि छथि कि नाही जो चैप्टर 1 एक अध्याय एक पद दुई पद तीन पद पाउल लिखला बेले को से लिखिले कि 1 2 3 जदि मन पर आमे गोटे पद जानि ना आ जाई को जदि पचारिया पाउल को आज्ञा जदि स्वर्ग को जाउछ आ देखा करछु आ पचारिवा पाउल आज्ञा मौसा कि अंकल कि सार जहां भी हो आ जे प्रथम थेसलोनिकियो 5 अध्याय रो जे 24 पद रे आपण लिखि छंती मु बुझी पारली नाइ टिके बुझे दिया कहले पाउल कहबे कि हां एटा कहि से कोन लिखा है कि मते जणा नै कहबे काई ना से 5 अध्याय 24 पद कहले से जानिबे नहीं एटा जस्ट खाली हमर अंडरस्टैंडिंग पई ए लेखा पाउल लिखिवार 1400 वर्ष परे माने जस्ट 500 वर्ष होची एई पद पर्व गुडा को हमर बुझिया पई लिखा गला सेते पई जोटी पद अध्याय शेष होई भावंतु ने जे लेखाटा सरी गला से चिंताधारा सरी गला बेले बेले तार परे मध्ये चिंताधाराटा समान कंटिन्यू रही पाए। ऑलराइट तो हम जतले साधन करिया विषय देखो पाउल एही पत्र रे पाउल सिल्वान और तिमोथी से माने लेखन्ति ए प्रथम पद रे तीन जण
लिखिबार गोटे मत शिक्षा मिलूँ जे सेवा कार्य जनकर सेवा कार्य नुहे जेकोसी सेवा कार्य जदि प्रभु आमको आज दिखती इट्स नॉट ए वन मैन शो एक दलगत सेवा कार्य सब हवा आवश्यक मंडलीर नेतृत्व ब्रदर असेंबली एल्डर्स प्लूरल दायित्ववान व्यक्ति माने प्लूरल सेवा कार्य मध्य सुषमाचार समस्त मिलित भाव कर हाँ गोटे व्यक्ति विशेष को प्रभु व्यवहार करती बट इट्स ऑलवेज ए प्लूरल एक एक अधिक लोक मानकर एक समष्टि मु विश्वास करदेली प्रभु कृष्ण को उद्धारकर्ता भाव में मु गोटे मंडली हो गली कि नाई अन्य मंडली सहित विश्वास मान सहित जोड़ी होगी एक समष्टि हेबा परे आम गोटे मंडली ऑलवेज इट्स टीम वर्क एक दलगत कार्य आधा कि प्रभु निजे से तांकर उदाहरण मध्य से निजे दियंती कहीं ना से मध्य पिता पुत्र पवित्र आत्मांकर नाम से काम करवा परमेश्वर तो यही पत्र रे जेहेतु गोटे गोटे कर गला बहुत टाइम लगे मो पाखे समय ना मु खाली गोटे आखि खोलीगला किछिटा कहवाई चाहे जेपरिक आपने गोटे गोटे पुस्तक जो पढ़ते गोटे पत्र पढ़ते ताकू गोटे पद को लेकिन न पढ़े कंप्लीट अध्याय कंप्लीट बुक संपूर्ण पुस्तकर मूल विषय कौन से मूल विषयर आधार जो पढ़ा ताहले आमर मनरे किसी बुझिला परी लगे अदरवाइज आज जेनेसिस काले गीत संहिता आर दिने प्रकाशित वाक्य तो जेनेसिस टू रेवलेशन विदाउट कनेक्शन अनेक समय आम सेमती होता है तो मुझे एनकरेज करने चाहे जो आम बाइबल स्टडी करुचु प्रभुकर वाक्य शिखा चाहूँ यू गो सिस्टमेटिकली बुक बाय बुक आमर मंडली गोटे बही आरंभ कले से पुस्तक शेष पर्यंत मु खाली सेटा खाली शिक्षा दे था एवं आम एजरा पुस्तक पढ़ुचु पुरातन नियम प्रभु जो आम व्यवस्थित भाव में वाक्य पढ़ा प्रभु आश्चर्य भाव में कथा कहते आम कि गोटे बुझिला पर लगे गोटे पुस्तक को आम संपूर्ण भाव में आम बुझीपर आ से प्रकार बाइबल 66 पुस्तक को आपण मैंने बुझीपर ना घाट तरकारी पर सब आणिक एठू टिके सेठू टिके आणिक आम घाटिक आम खाईदेवा पेट तो भरी जीव कि कौन खाइली जना पड़ो ना ऑलराइट तो साधन करती प्रभु आम जीवन में आह्वान दियंती आउ से विश्वस्त परमेश्वर आउ से विश्वस्त क्यों जो मैंने से आह्वान आहूत आह्वान गोटे स्पेशल माने गोटे शब्द विशेषकर पाउल व्यवहार करती एफिसियो जब पत्र पढ़े एफिसियो पत्र रे आह्वान शब्दटा बारंबार लिखा जाए तो मैंने जो आह्वान रे आहूत आचार रही करे से प्रकार योग्य आचरण कर तो आहूत लोक मान प्रभु विश्वस्त हाँ समस्त विश्वस्त जनराली देखा समस्त खरा वर्षा आ ऋतु अच्छी समस्त प्रभु वायु दिखती जीवन दिखते किंतु विशेष भाव में जो मैंने से उद्धार कार्य कि एक विशेष आह्वान आहूत होता से आह्वान पाइबार दिन ठारू शेष पर्यंत प्रभुकर आगमन पर्यंत प्रभु से विश्वस्त आ साधन करेंगे सेटा ये पत्र पाउल कहते कहीं पत्र मुख्य विषय हूँ कौन जानते कि कहीपर पत्र मुख्य विषय हूँ प्रभु यीशु कृष्ण द्वितीय आगमन कहीं प्रभु यीशु कृष्ण द्वितीय आगमन केतटा अध्याय अच्छी केतटा अध्याय अच्छी प्रथम थेसलोनिके केतटा अध्याय अच्छी 5टा ना 5 अध्याय शेष अच्छी माने केतटा अध्याय 5टा अध्याय प्रत्येक अध्याय शेष यदि पढ़े मो पाखे समय ना चैप्टर 1 शेष द्वितीय आगमन विषय पाउल कहती तार 2 अध्याय गोटे गोटे लेखा आरंभ करती आ पुणी शेष
ଦ୍ୱିତୀୟ ଆଗମନ ବିଷୟରେ 3 ଅଧ୍ୟାୟ ଲେଖିକି ଲାଷ୍ଟ ପଦ ପଢିବେ ଦ୍ୱିତୀୟ ଆଗମନ ବିଷୟରେ, 4 ଅଧ୍ୟାୟର ପଢିବେ ଆଉ ଲାଷ୍ଟକୁ ଦେଖିବେ ଦ୍ୱିତୀୟ ଆଗମନ ବିଷୟରେ, ଆଉ 5 ଅଧ୍ୟାୟର ଲାଷ୍ଟ ଯଦି ଆପଣ ଆସିବା ସେଠି ମଧ୍ୟ ଦ୍ୱିତୀୟ ଆଗମନ ବିଷୟରେ ସେ ଲେଖନ୍ତି। ତେବେ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ଆଗମନ କୁ ଦୃଷ୍ଟିରେ ରଖି ଏହି ଜଗତରେ ଆମେ କେମିତି ଜୀବନ ଯାପନ କରିବା, ସେ ଆମଙ୍କର ଜୀବନ ଶୈଳୀରେ ଯେଉଁ ବିଶେଷ କାର୍ଯ୍ୟ ନିମନ୍ତେ ଆମମାନଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ଆହ୍ୱାନ କରିଛନ୍ତି ସେହି ବିଶେଷତାରେ ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କର ବିଶ୍ୱସ୍ତ ଆଉ ସେ ସାଧନ କରିବେ ତାହା ପାଉଲ କହନ୍ତି। ତାର ଅର୍ଥ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଦ୍ୱିତୀୟ ଆଗମନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ଆମମାନଙ୍କୁ ଯେଉଁ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଆହ୍ୱାନ କରିଛନ୍ତି ସେଥିରେ ସେ ଆମମାନଙ୍କ ପ୍ରତି ବିଶ୍ୱସ୍ତ। ତ 5ଟି ଅଧ୍ୟାୟରେ 5ଟା ବିଷୟ ପ୍ରତି ପ୍ରଭୁ ବିଶ୍ୱସ୍ତ ଆଉ 5ଟା ବିଷୟ ସାଧନ କରିବେ। ଜଷ୍ଟ ମୁଁ ଖାଲି ଲିଷ୍ଟ କରିଦେବି, ଆପଣମାନେ ପରେ ଅଧ୍ୟୟନ କରିପାରିବେ ଯେହେତୁ ମୋ ପାଖରେ କମ୍ ସମୟ ଅଛି। ପ୍ରଥମ ଅଧ୍ୟାୟ ଦେଖିବା ପରିତ୍ରାଣ ବିଷୟରେ ଲେଖାଯାଏ, ତେସଲୋନିକ୍ୟ ମଣ୍ଡଳୀର ସ୍ଥାପନ ବିଷୟରେ, ଆଉ ସେ ସ୍ଥାପନ କେମିତି ହେଲା ତା ପ୍ରେରିତ 17 ଅଧ୍ୟାୟ ଯଦି ଆପଣମାନେ ପଢ଼ିବେ 17 ଅଧ୍ୟାୟରେ ପାଉଲ ଆଉ ସିଲା ବା ସିଲବା ସେମାନେ ତେସଲୋନିକକୁ ଯାଆନ୍ତି ଆଉ ସେଠାରେ ମଣ୍ଡଳୀ ସ୍ଥାପନ କରନ୍ତି। ଓକେ, ଆଉ ସେଠାରେ ସେବା ଆରମ୍ଭ କଲେ। 17 ଅଧ୍ୟାୟରେ ଆପଣ ପଢ଼ିପାରିବେ। କେଉଁ ପୁସ୍ତକ? ପ୍ରେରିତ ପୁସ୍ତକ ହେଲା। ପ୍ରେରିତରେ ପ୍ରଥମ ତେସଲୋନିକୀୟ ମଣ୍ଡଳୀର ଭିତ୍ତିମୂଳ ଆରମ୍ଭ ବିଷୟରେ ଲେଖା ଅଛି। ଆଉ ଏହି ପତ୍ରରେ ପାଉଲ ମନେ ପକାଇ ଦେଉଛନ୍ତି, ମନେ ପକାଅ ଯେଉଁଦିନ ଆମେ ତୁମର ପାଖକୁ ଆସିଲୁ ସେଦିନ କେମିତି ଆପଣମାନେ ଆମର ବାକ୍ୟକୁ ଅତି ଶକ୍ତିର ସହିତ ବିଶ୍ୱାସ କଲେ। ଆମେ ପଢ଼ିବା ଗୋଟେ ପଦ, 6 ପଦ, 5 ଆଉ 6 ପଦ ପଢ଼ନ୍ତୁ। ପ୍ରଥମ ଅଧ୍ୟାୟ ଆମେ ଦେଖୁଛୁ ପ୍ରଥମ ବିଷୟ ପାଇଁ, ଆଉ 5 ଆଉ 6 ପଦ ପଢ଼ିବା। ଏ ପ୍ରକାର ଲେଖାଯାଏ ପ୍ରଭୁ 5 ଏବଂ 6 ପଦ, ଯେଣୁ ଆମମାନଙ୍କ ସୁସମାଚାର କେବଳ ବାକ୍ୟରେ ନୁହେଁ ମାତ୍ର ଶକ୍ତି, ପବିତ୍ର ଆତ୍ମା ଓ ଅତ୍ୟନ୍ତ ନିଶ୍ଚୟତା ସହ ତୁମମାନଙ୍କ ନିକଟରେ ଉପସ୍ଥିତ ହେଲା। ତୁମମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଥିବା ସମୟରେ ତୁମମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ଆମେମାନେ କି ପ୍ରକାରେ ବ୍ୟବହାର କରିଥିଲୁ ତାହା ତ ତୁମମାନେ ଜାଣ। ପୁଣି ତୁମେମାନେ ବହୁ କ୍ଲେଶ ଭୋଗ ମଧ୍ୟରେ ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କ ଦତ୍ତ ଆନନ୍ଦ ସହ ସେହି ବାକ୍ୟ ଗ୍ରହଣ କରି ଆମମାନଙ୍କ ଓ ପ୍ରଭୁଙ୍କର ଅନୁକାରୀ ହୋଇଥିଲ। ଯେଣୁ ଲୋକେ ନିଜେ ନିଜେ ଆମମାନଙ୍କ ସମ୍ବନ୍ଧରେ କହିଥାନ୍ତି ଯେ ତୁମମାନଙ୍କ ମଧ୍ୟକୁ ଆମମାନଙ୍କ ଆଗମନ ସମୟରେ କ'ଣ ଘଟିଥିଲା, ଆଉ କିପରି ତୁମମାନେ ପ୍ରତିମା ସବୁ ପରିତ୍ୟାଗ କରି ଜୀବିତ ଓ ସତ୍ୟ ଈଶ୍ୱରଙ୍କ ସେବା କରିବା ନିମନ୍ତେ ପୁଣି ସେ ଆପଣା ଯେଉଁ ପୁତ୍ରଙ୍କୁ ମୃତମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଉଠାଇଲେ ଆଗାମୀ କ୍ରୋଧରୁ ଆମମାନଙ୍କ ସେହି ଉଦ୍ଧାରକର୍ତ୍ତା ଯୀଶୁଙ୍କ ସ୍ୱର୍ଗରୁ ଆଗମନ କରିବାର ଅପେକ୍ଷାରେ ରହିବା ନିମନ୍ତେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ପ୍ରତି ଫେରିଲ। ଓକେ, ତ ପ୍ରଥମ ବିଷୟ ପାଉଲ କହୁଛନ୍ତି ଯେ ଯେଉଁ ପରିତ୍ରାଣ ପ୍ରଭୁ ଦେଇଛନ୍ତି ତୁମମାନଙ୍କୁ, ଯେଉଁ ପ୍ରକାର ଭାବରେ ଶକ୍ତିର ସହିତ ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କର ସାହାଯ୍ୟରେ ଆମର ବାକ୍ୟ ତୁମଠାରେ ଉପସ୍ଥିତ ହେଲା ଆଉ ତୁମେ ଆମର ବାକ୍ୟକୁ ଗ୍ରହଣ କଲ, ତାର ଅର୍ଥ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟକୁ ଗ୍ରହଣ କଲ ଆଉ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟର ସତ୍ୟତାକୁ ଜାଣିକି ତୁମମାନଙ୍କର ମଧ୍ୟରେ ଥିବା ସବୁ ପ୍ରତିମା ମାନଙ୍କୁ ବାହାର କରିଦେଲ ଆଉ ତୁମଠାରେ ପ୍ରଭୁ ଉଦ୍ଧାର କାର୍ଯ୍ୟ ସାଧନ କଲେ। ଆଉ ବର୍ତ୍ତମାନ ତୁମେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଆଗମନର ଅପେକ୍ଷାରେ ଅଛ। ବର୍ତ୍ତମାନ ଯେଉଁ ପରିତ୍ରାଣ ପ୍ରଭୁ ସାଧନ କରୁଛନ୍ତି ସେଇ ପରିତ୍ରାଣ ତୁମମାନଙ୍କ ଜୀବନରେ ଦ୍ୱିତୀୟ ଆଗମନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେଟା ସାଧନ କରିବେ। ପାଉଲ ସେଟା କହନ୍ତି। ପରିତ୍ରାଣଦାତା ପରମେଶ୍ୱର ଆଉ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ମାଧ୍ୟମରେ ସେ ପରିତ୍ରାଣ ଆମ ଜୀବନରେ ଆସିଛି ଆଉ ତାଙ୍କ ଦ୍ୱିତୀୟ ଆଗମନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ପରିତ୍ରାଣ ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ ସାଧନ କରିବେ। ପରିତ୍ରାଣ ସାଧନ କରିବେ ଅର୍ଥାତ୍ ସବୁଦିନ ପରିତ୍ରାଣ ପାଇବା ତାହା ନୁହେଁ, କିନ୍ତୁ ପରିତ୍ରାଣର 3ଟା ଷ୍ଟେଜ୍ ଅଛି। ଆମେ ଦିନେ ବିଶ୍ୱାସ କଲୁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ଉଦ୍ଧାରକର୍ତ୍ତା ଭାବରେ, ସେଟା ହେଉଛି ସେହି ପରିତ୍ରାଣ ଯେଉଁ ପରିତ୍ରାଣ କି ଆମମାନଙ୍କୁ ପାପରୁ ରକ୍ଷା କଲା, ନରକରୁ ବଞ୍ଚେଇଲା। କିନ୍ତୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ ଆମମାନଙ୍କର ପବିତ୍ରତାର ଗୋଟେ ଉଦ୍ଧାର ଥାଏ, ନୁହେଁ କି? ଦ୍ୟାଟ୍ସ କଲ୍ଡ ପ୍ରାକ୍ଟିକାଲ, ସେଟା ପ୍ରେଜେଣ୍ଟ ଟେନ୍ସ, ପ୍ରାକ୍ଟିକାଲ ସାଣ୍ଟିଫିକେସନ ବା ତାହାକୁ ଆମେ କହିଥାଉ ସାଣ୍ଟିଫିକେସନ ବା ଯେଉଁଟାକି ଦୈନନ୍ଦିନ ଜୀବନରେ ଆମମାନଙ୍କୁ ପବିତ୍ରୀକରଣ ହେବାକୁ ପଡ଼ିଥାଏ ଆଉ ସେଥିରେ ମଧ୍ୟ ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରିବେ। ଆଉ ଦେୟାର ୱିଲ୍ ବି
जस्टिफिकेशन माने ग्लोरिफिकेशन जोटा कि प्रभु कृष्ण द्वितीय आगमन रे आमे संपूर्ण भाव रे उद्धार पाइबा सो उद्धार पाइछु उद्धार पाउछु आ संपूर्ण भाव रे उद्धार पाइबा उद्धार पाउछु अर्थ नुहे जे हमको स्वर्ग जीवा पई उद्धार पाउछु कहीं ना स्वर्ग जीवा पई जो उद्धार आवश्यकता अछि सेटा हमरकर उद्धार दिन हेई गला ठीक है पढ़ा पाठ किंतु जस्ट मु टिके ऊपर कहि दोछि आ सही परित्राण प्रभु साधन करिवे ता पाउल कहंतु जे माने मु जाने नै केते जण आपन मन मध्य रे से विश्वास रे आसी कि आज परित्राण प्राप्त अछंती आ होय तो विश्वास रे बळे बळे अवहेला बळे बळे विश्वास रे आपनकर जीवनटा अस्थिर होइतो होई पारे किंतु ध्यान दियंतु जे जो परित्राण परमेश्वर साधन करिसंती आपनकर जीवन रे से शेष पर्यंत ता दृढ़ भाव में रखिबे कारण से विश्वस्त एवं से न्यायवान आउ से ता निश्चित भाव में साधन करिबे यदि आम विश्वस्त रहिबा आम जदि आमर विश्वास रे आहूत रहिछु ताले प्रभु निश्चित भाव में ताहा से साधन करिबे द्वितीय विषय 2 अध्याय में देखिबा जे सेमानकर सेवा कार्य रे से साधन करिबा परमेश्वर आमनकर सेवा कार्य मांडलिक भाव में आमनकर नेतृत्व भाव में आम जब सेवा करुछु 2 अध्याय पाउल सेवा कार्य विषय कहते आ मनुष्य मान को संतुष्ट कला पर नुहे मात्र ईश्वर को संतुष्ट कला पर सेवा कार्य जहा कि पाउल आ से तिमोथी आ से माने जाय कि से करथले ता से 4 पद रे कहते पढले कोन लगा छै ए प्रकार लिखा जे द्वितीय प्रथम श्रेणी 2 रो 4 पद किंतु आमମାନଙ୍କ हस्तरे सुसमाचार प्रचारक भार समर्पित हेबा निमंते आमे माने जे रूपे ईश्वर को कर्तृक योग्य गणित होइछु सेही रूपे आम माने प्रचार करू मनुष्य माननकु संतुष्ट करबा उद्देश्य रे ताहा करू नाहु बरं आमମାନଙ୍କ हृदयर परीक्षक जे ईश्वर ताहाको संतुष्ट करबा उद्देश्य रे ताहा करू ओके आ एही 2 अध्याय रे हम पढिबा गोटे गोटे करे हम पाउल की प्रकार से थेसलोनिक को आसिले आ सेवा कार्य कले आ से सेवा कार्य रे प्रभु सफलता देले ता साधन कले से सेवा कार्य सेवा रे साधन देले बा अर्थात प्रभु कले से कार्य को आ सेटा हम 2 अध्याय रे देखबा पाई था तो पाउल यह मने पकेदा पे शांति जे आमनकर सेवा कार्य रे मध्य प्रभु साधन करबा परमेश्वर मांडलिक सेवा आम जहाँ भी करता अजात्मा मान निमंते जाइए सुसमाचार प्रचार करवा कि घरे घरे वाक्य देखिए प्रभु लोक को बलिष्ठ कर कार्य है ये समस्त सेवा कार्य मध्य प्रभु साधन करेंगे प्रथमटा कौन परित्राण साधन करते द्वितीयटा से सेवा कार्य मध्य से साधन करेंगे आमर सेवक पद जहाँ भी दायित्व प्रभु आमको देते आम जब मनुष्य को न कला परमेश्वर को संतुष्ट कला करवा से परमेश्वर को बल शक्ति सामर्थ्य आम सहित रही प्रभुंर निमंते आम सेवार साधन बार हस्त आम जीवन आम देखिपर कहीं से सेवा कार्य प्रभु आम आह्वान करते आ सेवा कार्य से विश्वस्त आउ से ताहा पूरा करदे ऑलराइट 3 अध्याय रे पुणी पाउल से पवित्रता विषय कहते हला के विषय कहते पवित्रता विषय आउ एक मुख्य विषय जोटा कि प्रथम थेसलोनिकी रो आ सेटा होछि जे प्रभुंकर ठारे प्रभुंकर लोक माने जे प्रकार एक पवित्रतार जीवन यापन करंतु पवित्रतार जीवन यापन करबा एक बाध्यतामूलक विषय अटे विश्वासी मानकर निमंते कौन से ऑप्शन नुहे प्रभु को विश्वास कला मन इच्छा आम रही पारिबा नहीं प्रभु आम चाहती एक पवित्रतार जीवन यापन निमंते से पाउल 3 अध्याय चैप्टर 3 लास्ट 2टा पद पढ़ा 12 और 13 पद प्रकार लिखा जाए 13 पद पढ़ से तुम हृदय सुस्थिर कर रखु जेपरि आम प्रभु जीशु आपण समस्त साधु सहित आगमन करने समय तुम माने आम ईश्वर और पिता छामुरे पवित्रतार अनिंदनीय देखा पवित्रतार अनिंदनीय देखा
ଆଉ ସେଟା ପାଉଲଙ୍କର ପ୍ରାର୍ଥନା। ଆଉ ଶେଷରେ ସେ 5:24 କହନ୍ତି ସେ ତାହା ସାଧନ କରିବେ। ତାର ଅର୍ଥ ଆମମାନଙ୍କୁ ଏକ ପବିତ୍ରତାର ଜୀବନ ଯାପନ ପାଇଁ ଯେଉଁ ଆବଶ୍ୟକତା ଅଛି, ପ୍ରଭୁଙ୍କର ଶକ୍ତିର ଆବଶ୍ୟକତା ଅଛି, ତାହା ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କର ଜୀବନରେ ଯୋଗାଇବେ। ଅନେକ ସମୟରେ ଆମେ ଏହି କ୍ଷେତ୍ରରେ ଟିକେ ଝୁଣ୍ଟି ପଡ଼ୁ, କାହିଁକି ନା ପବିତ୍ରତାର ଜୀବନ ଯାପନ କରିବା ପାଇଁ ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ନିଜର ବଳରେ ଚେଷ୍ଟା କରିବା ଆମେ ବିଫଳ ହେବା। ପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟରେ ଆମମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ ଆସିବ ପବିତ୍ରତାର ଜୀବନ ଯାପନ ପାଇଁ। ପ୍ରାର୍ଥନାରେ ଆମେ ପବିତ୍ରତାର ଜୀବନ ଯାପନ ପାଇଁ ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରୁ ବଳ ପାଇପାରିବା। ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ଯେ ନିର୍ଭର କରେ ସେ ପ୍ରଭୁଙ୍କର ପବିତ୍ରତାରେ ଜୀବନ ଯାପନ କରିବା ପାଇଁ ସବୁବେଳେ ସେ ଚେଷ୍ଟା କରିବ। ଯେମିତିକି ମୁଁ କହିଲି 3 ଅଧ୍ୟାୟର ଶେଷ ପଦ 13 ପଦରେ ସେ ଚିନ୍ତାଧାରା ଶେଷ ହୋଇଯାଉନାହିଁ। 4 ଅଧ୍ୟାୟରେ ମଧ୍ୟ ପାଉଲ ସେ ପବିତ୍ରତା ବିଷୟରେ କହନ୍ତି। ପଢ଼ନ୍ତୁ କ'ଣ ଲେଖା 3 ପଦ 4ର 3 ପଦ ଲେଖାଯାଏ, କାରଣ ତୁମେମାନେ ଯେପରି ପବିତ୍ର ହୁଅ ଏହା ହିଁ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଇଚ୍ଛା, ଅର୍ଥାତ୍ ତୁମମାନେ ଯେପରି ବ୍ୟଭିଚାରର ପୃଥକ। ପବିତ୍ରତାର ଏକ ମୁଖ୍ୟ ବିଷୟ ଏଠାରେ ପାଉଲ କହନ୍ତି ଯେ ତୁମେ ଯେପରି ପବିତ୍ର ହୁଅ, ଏହା କାହାର ଇଚ୍ଛା? ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଇଚ୍ଛା। ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ହସ୍ତରେ ଯଦି ଆମେ ନିଜକୁ ରଖିବା ତାହେଲେ ସେ ଆମକୁ ପବିତ୍ର ରଖିବେ। ନଚେତ୍ ଆମମାନଙ୍କର ଜୀବନରେ ପବିତ୍ରତାର ମୂଲ୍ୟକୁ ଆମେ ବୁଝିବା ନାହିଁ, ଆଉ ଆମମାନଙ୍କର ମଧ୍ୟରେ ଅନୈତିକ ସମ୍ପର୍କ ଦେଖାଦେବ। ଏଠାରେ ପାଉଲ କହନ୍ତି ଯେପରି ବ୍ୟଭିଚାରରୁ ପୃଥକ ରୁହ। କାହିଁକି ସେ ଶବ୍ଦଟା ବ୍ୟବହାର କଲେ? ଯେହେତୁ ଶାରୀରିକ ଜୀବନକୁ ପବିତ୍ର ରଖିବା ଜଣେ ବିଶ୍ୱାସୀର ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ବିଷୟ। ଆଉ ହୋଇପାରେ ଯେ ଆତ୍ମା ସୁସ୍ଥ ହୋଇଗଲା, ଆଉ ଆତ୍ମା ସ୍ୱର୍ଗକୁ ଯିବ। ଏହି ଶରୀରରେ ମୁଁ ଯାହା ଚାହିଁଲେ ତାହା କରିପାରିବି, ପାନ ଖାଏ, ଗୁଟକା ଖାଏ, ଏ ଶରୀରକୁ ଯାହା ସହିତ ମିଶାଇ ପାରେ। ନ ପାଉଲ ଅନ୍ୟ ଜାଗାରେ ମଧ୍ୟ କହନ୍ତି ଯେ ତୁମର ଶରୀର ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ମନ୍ଦିର। ଏହାକୁ ସୂଚୀ ପବିତ୍ର ରଖିବା ହେଉଛି ପ୍ରତ୍ୟେକ ବିଶ୍ୱାସୀର ଏକ ବିଶେଷ ଦାୟିତ୍ୱ। ଆମ ଶରୀର ଅନ୍ୟମାନଙ୍କର ଶରୀର ପରି ନୁହେଁ। ଅନ୍ୟମାନେ ମରିଗଲେ କ'ଣ କରନ୍ତି? ନିଆଁ ଜଳିଗଲା, ଦରିଗଲା, ମରିଗଲା, କରିଗଲା କହନ୍ତି ନୁହେଁ କି? କିନ୍ତୁ ଆମର ସେମିତି ନୁହେଁ। ଯେଉଁ ଶରୀର ଆମର କ୍ଷୟ ହୁଏ ସେ ଶରୀର ପୁନର୍ବାର ଉଠେ। ସେଥିପାଇଁ 4 ଅଧ୍ୟାୟରେ ପାଉଲ ସେ କଥା କହନ୍ତି। ପୁନରୁତ୍ଥାନ ପାଇଁ ସେମାନଙ୍କ ଜୀବନରେ ପୁନରୁତ୍ଥାନ ସାଧନ କରିବାର ପରମେଶ୍ୱର। ସେଟା ମୁଁ 4 ଅଧ୍ୟାୟରେ ମୁଁ କହିବି ଯେ କେଉଁ ବିଷୟ ସାଧନ କରିବେ? ସେ ପୁନରୁତ୍ଥାନ ସାଧନ କରିବାର ପରମେଶ୍ୱର। ଯେହେତୁ ଆମର ଶରୀର ଦିନେ ପୁନରୁତ୍ଥାନ ହେବ, ଏକ ଗୌରବମୟ ଶରୀର ପାଇବା ଆମେ, ଆଉ ଆମେ ସ୍ୱଚକ୍ଷୁରେ ଦେଖିବା, ଅର୍ଥାତ୍ ଆମର ଚକ୍ଷୁ ଥିବ ନାଇଁ କି? ଥିବ କି ନାଇଁ? ଥିବ। ଏହି ଚକ୍ଷୁକୁ ଆମେ ପବିତ୍ରତାର ସହିତ ରଖିଲେ ସିନା ଯେତେବେଳେ ଉଠିବ ସେତେବେଳେ ଆମେ କହିପାରିବା ଯେ ପ୍ରଭୁ ଏ ଚକ୍ଷୁ ଦ୍ୱାରା ମୁଁ ତୁମର କାର୍ଯ୍ୟ କରିଥିଲି, ତୁମର ନିମନ୍ତେ ବଞ୍ଚିଥିଲେ। ଯଦି ଅଭିଳାଷରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ଚକ୍ଷୁରେ ଆମେ ଯଦି ମରିବା, ଉଠିଲା ବେଳକୁ ଗୌରବ ଶରୀର ପାଇବା ଡେଫିନେଟଲି, କିନ୍ତୁ ଆମକୁ ଲଜ୍ଜା ମଧ୍ୟ ଲାଗିବ। ତ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଶରୀରକୁ ଆମେ ସୁସ୍ଥତା ପବିତ୍ରତାରେ ରଖିବା, କାରଣ ଦିନେ ନା ଦିନେ ଆମମାନଙ୍କ ଶରୀର ସୁନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଉଠିବ। ସେଟା ହେଉଛି 4 ନମ୍ବର ସାଧନ, ଯୋଉଟାକି ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି 4 ଅଧ୍ୟାୟରେ 16 ଆଉ 17 ପଦରେ, ଯୋଉଟାକି ଦ ଗ୍ରେଟେଷ୍ଟ ଇନଫର୍ମେସନ୍ ଆବାଉଟ୍ ଦ ପ୍ରଫେଟିକ୍ ରେଭେଲେସନ୍, ଯେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ଆଗମନ ହେବା ପାଇଁ ଯାଉଛି। ଆଉ ପାଉଲ ଆପଣଙ୍କୁ ପଚାରିଲେ ନା ଯେ ପାଉଲଙ୍କର କେଉଁ ଲେଖାଟା ଆଉ ମାନେ ଆମେ ହରେଇଥାନ୍ତୁ, ସ୍ପଷ୍ଟ ହୋଇନଥାନ୍ତା। ଏଇଟା ହେଉଛି ଗୋଟେ ଲେଖା। ପାଉଲଙ୍କର ଯଦି ଲେଖା ରହିନଥାନ୍ତା, ରାପ୍ଚର ବିଷୟରେ ଆମେ କିଛି ଜାଣିପାରି ନଥାନ୍ତା। ସେତେ ସ୍ପଷ୍ଟ ନାହିଁ ସୁସମାଚାରରେ ଆଉ ଅନ୍ୟ ଅନ୍ୟ ଲେଖାରେ। କେବଳ ପାଉଲ ପ୍ରଥମ ତେସଲୋନିକ 4 ଅଧ୍ୟାୟ 4ରୁ 16-17 ପଦରେ, ଆଉ ପ୍ରଥମ କରନ୍ଥୀୟ 15 ଅଧ୍ୟାୟରେ ପୁନରୁତ୍ଥାନ ବିଷୟରେ ଲେଖନ୍ତି, ସେହି ସମୟରେ ମଧ୍ୟ ସେ ରାପ୍ଚର ବିଷୟରେ ସେ କହନ୍ତି। ତ ଏତିକି କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି ଯେ ପରମେଶ୍ୱର ଆମମାନଙ୍କୁ ଆହ୍ୱାନ କରିଛନ୍ତି, ବିଶ୍ୱସ୍ତ ପରମେଶ୍ୱର। ଆଉ ଆମ ଜୀବନକୁ, ଆମର ଶରୀରକୁ ଯେ ଆମେ ସଜେଇକି ରଖିବା,
पुनरुत्थान मध्य आमको निमंते अपेक्षा दिन ना दिन आम निश्चित भाव क्षय पाइबा आज आम उठा प्रभु आमको ये पुनरुत्थान शरीर आमको से गौरवान्वित करेंगे। सो पुनरुत्थान साधन कर परमेश्वर आओ से विश्वस्त यही शरीर जदि आम प्रभुकर व्यवहार करवा प्रभु आम द्वारा से गौरवान्वित हे। शेष में जेहेतु समय कम अच्छे 5 अध्याय को जावा आ 23 पद पढ़ू। शांतिदाता ईश्वर स्वयं तुम को संपूर्ण रूपे पवित्र करंतु पुणी आम प्रभु जी ख्रीष्ट आगमन निमंते तुम आत्मा प्राण शरीर संपूर्ण निर्दोष रूपे रक्षित हो। हाँ संपूर्ण निर्दोष रूपे रक्षित हो आम जीवन सुरक्षा साधन कर परमेश्वर ये जगत रे थिबा समय एटा प्रभु दायित्व प्रभु आम आत्मा को प्राण को शरीर को सुस्थ सबल निर्दोष आउ सुरक्षित रखु बोली आम एठार देखुचु आ निश्चित भाव में प्रभु साधन करेंगे ताहा से 24 पदर से कहते जे आमको से सुरक्षा देवे। आज आम असुरक्षित मन कर निजक जो क्षेत्र में आम असुरक्षित आम विश्वास को लेकिन आम भावुचे असुरक्षित आम आत्मा आत्मिक जीवन निमंते आम बड़े बड़े असुरक्षित होता आम वास्तव में प्रभु को विश्वास करूँ ना नहीं अनेक संदेह आसे अनेक डाउट आसे आम शरीर में अनेक ताड़ना आसो से आम अनेक समय असुरक्षित। हाँ निश्चित भाव में अनेक लोक मैंने प्रभुंर ताड़ना सहूँच आ मृत्युवरण कर निर्दोष भाव रखा अर्थात हूँ कौन सी पाप आम जीवन में प्रभु प्रवेश करने देवे ना आ समस्त प्रकार दैविक साधन देते आम व्यवहार करवा आम निश्चित भाव में जगत में जय लाभ कर। एफिसियो 6 अध्याय पुणी पाउल ईश्वर दत्त सज्जा विषय लिखते जोटा कि इम्पोर्टेंट नुह कि आम केमती जगतर अधिपति शैतान विपक्ष में आम युद्ध कर सज्जा विषय पढ़तु से सज्जा जदि आम पिंधा गोटे सैनिक पर आम आम आत्मिक जीवन को सुरक्षित रखिपर। तो प्रिय माने पाउल यही 5टी अध्याय पत्र से 5टी विषय प्रभु साधन करेंगे से कहते कौन कौन आम जीवन से परित्राण साधनकारी परमेश्वर प्रथम विषय देखिलु प्रथम अध्याय द्वितीय अध्याय देखिलु से जीवन में सेवा कार्य साधन आने परमेश्वर से सेवा कार्य को साधन करेंगे ही विल कंप्लीट हिज सर्विस। तृतीय अध्याय पवित्रतार जीवन यापन करने साहाय्य कर आम जीवन साधन करेंगे। 4 अध्याय पुनरुत्थान विश्वासी मान पुनरुत्थान साधन कर परमेश्वर आज जदि किए मृत्यु डरुची आम गोटे आह्वान अच्छी जे मृत्यु आम को किए सीमित रखिपर ना मृत्युंजय परमेश्वर से जिते पुनरुत्थित होती से आशा भरोसा से आम को तेणु यीशु कहले नुहे कि जे तुम शरीर को क्षति कर डर ना कि जे तुम आत्मा को क्षति कर डर शरीर ठारू आत्मा आम अमर बा अनंत जीवन प्राप्त कर आमर आत्मिक जीवन में आम शरीर दिने पुनरुत्थान हम आम पुनर्बार आम शरीर पाइबा आउ से आशा भरोसा प्रभु देते आम प्रियजन मैंने जदि आम हरइचु से गोटे आश्वासनार विषय पाउल कहते जे तुम शोक कर ना बर अपेक्षा कर दिने से ख्रीष्ट ठारे थाई मरीचंती से पुणी थे से उठे ऊर्धरे मेघरे आम उठिकी देखा। तो नेक्स्ट ग्रेट इवेंट मंडलीर जो परवर्ती महान जो घटना घटिया जाऊँगी समस्ते जानी आवश्यक कौन से आम समस्ते उठा आमर हत मृत्यु हो पारे कबर को जा कि मृत्यु पूर्व जब प्रभु आगमन हुए आम उठा
ଉଠିବାଟା ନିଶ୍ଚିତ କବରରୁ ଉଠିପାରୁ କିମ୍ବା ସ୍ୱଦେହରେ ମଧ୍ୟ ଆମେ ଉଠିପାରୁ, କିନ୍ତୁ ତାହା ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଯେଉଁମାନେ ମଣ୍ଡଳୀରେ ଅଛନ୍ତି, ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଠାରେ ଅଛନ୍ତି, ଯେଉଁମାନେ ବିଶ୍ୱାସରେ ଅଛନ୍ତି ଆଉ ପ୍ରଭୁ ସେଇଟା ସାଧନ କରିବେ, ସେଇଟା ପାଉଲ କହନ୍ତି। ଆଉ 5 ଅଧ୍ୟାୟରେ ପାଉଲ ପଞ୍ଚମ ବିଷୟ କହନ୍ତି ଯେ ସେମାନଙ୍କୁ ସୁରକ୍ଷିତ ରଖିବେ। ଏ ଜଗତର ତାଡ଼ନା ଦୁଃଖ କଷ୍ଟରୁ ଆମମାନଙ୍କର ଆତ୍ମିକ ଜୀବନ ଯେ ପ୍ରକାର ନଷ୍ଟ ନ ହୁଏ, କେତେ ଗୁଡ଼ିଏ ବ୍ୟବହାରିକ ବିଷୟ ସେ କହନ୍ତି ତାର ପୂର୍ବରୁ। ନିରନ୍ତର ପ୍ରାର୍ଥନା କର, ଆନନ୍ଦ କର, ପରସ୍ପରକୁ ପ୍ରେମ କର, ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ଇନଷ୍ଟ୍ରକ୍ସନ୍ ଦେବା ପରେ ସେ କହନ୍ତି ଯେ ପ୍ରଭୁ ବିଶ୍ୱସ୍ତ ଆଉ ପ୍ରଭୁ ତୁମମାନଙ୍କୁ এই সমস্ত বিষয় କରିବା ପାଇଁ ସେ ସାହାଯ୍ୟ କରିବେ। ସେ ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ এই ପତ୍ର ଦ୍ୱାରା এই 5ଟି ଶିକ୍ଷା ଦେଲେ। ଆଉ ଆମେ ଜାଣିଛୁ ଯେ ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଆହ୍ୱାନ କରିଛନ୍ତି ଆଉ ସେ ବିଶ୍ୱସ୍ତ ଆଉ ସେ ତାହା କ'ଣ କରିବେ? ସାଧନ କରିବେ। ଆମେ ଖାଲି ତାଙ୍କର ହସ୍ତରେ ନିଜକୁ ଯଦି ଦେବା, ପ୍ରଭୁ ସବୁ କରିବେ। ଅନେକ ସମୟରେ ଯଦି ଆମେ ଚାହିଁବା ମୁଁ ସାଧନ କରିବି, ତାହେଲେ କରିପାରିବି ନାହିଁ। ଅନେକ ସମୟରେ ଆଇ ୱିଲ୍ ଡୁ କରିଥାଉ, କିନ୍ତୁ ଆମେ ଦେଖୁଥିଲୁ ଷ୍ଟାର୍ଟିଂରେ ବି ସେ ପାଉଲ ସେ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଦଳଗତ ଭାବରେ ସେ ପ୍ରଭୁଙ୍କର ସେବା କଲେ। ଖ୍ରୀଷ୍ଟୀୟ ଜୀବନ ଏକ ସହଭାଗିତାର ଜୀବନ, ଏକା ରହିବାର ଜୀବନ ନୁହେଁ। ଏକଲା ଯଦି ରହିଯିବେ କେବେ ମଧ୍ୟ ଆତ୍ମିକ ଜୀବନରେ ବଢ଼ିପାରିବେ ନା। ୟୁ ହାଭ୍ ଟୁ କମ୍ ଟୁଗେଦର ଫର୍ ଫେଲୋସିପ୍ ଆଣ୍ଡ ଫର୍ ସର୍ଭିସ୍ ଆଣ୍ଡ ଫର୍ ଦ ସ୍ପିରିଚୁଆଲ୍ ଏଡିଫିକେସନ୍। ଆତ୍ମିକ ଅଭିବୃଦ୍ଧି ନିମନ୍ତେ ଆମମାନଙ୍କୁ ଏକତ୍ର ହେବାକୁ ପଡ଼ିବ ସବୁବେଳେ। ସୋ ଡୋଣ୍ଟ ଷ୍ଟେ ଆଲୋନ୍। ମଣ୍ଡଳୀ ହେଉଛି କୃଷ୍ଣଙ୍କର ଏକମାତ୍ର ଯୋଜନା ଯେଉଁଟାକି ବର୍ତ୍ତମାନ ଜଗତରେ ଅଛି। ସମୟ ଆସିବ ମଣ୍ଡଳୀ ମଧ୍ୟ ଆଉ ଜଗତରେ ରହିବ। ତ ଯେତେବେଳେ ପ୍ରଭୁ ଆମକୁ ଗୋଟେ ସୁଯୋଗ ଦେଇଛନ୍ତି ମଣ୍ଡଳୀର ସଦସ୍ୟ ହେବା ପାଇଁ, ଗୋଟେ ଗୌରବର ବିଷୟ। ଆମେ ଏକତ୍ର ରହିକି ପ୍ରଭୁଙ୍କର ଆମେ ଆରାଧନା ପ୍ରଶଂସା କରିବା ଏବଂ ତାଙ୍କର ବାକ୍ୟ ଅନୁସାରେ ଜୀବନଯାପନ କରିବା। ପ୍ରଭୁ ବିଶ୍ୱସ୍ତ, ସେ ଆହ୍ୱାନକର୍ତ୍ତା, ସେ ବିଶ୍ୱସ୍ତ ଆଉ ସେ ତାହା ସାଧନ କରିବେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମର ଗୌରବ।